दादू आसी माज़ूर नौजवान पारां सिंध असेंबली आॾो सिंध सरकार चूंडियल नुमाइंदनि ख़िलाफ़ एहतजाज कयो। नौजवान पारां सालनि खां दरख़्वास्तुनि ऐं पंध करण बावजूदि माज़ूर कोटा ते नौकरी न मिलण ऐं चूंडियल नुमाइंदनि पारां दाद रसी न करण जूं दावूं कयूं। दादू मां कराची आयल मज़ूर नौजवान सिंध असेंबली आॾो सख़्त सिक्योरिटी दौरान एहतजाज कयो। मुंहिंजो नालो सईद अहमद पंवर आहे। मुंहिंजो वज़ीर आला सिंध खे गुज़ारिश आहे त असांजी माज़ूरी कोटा ते असांजो छो नथो अमल कयो वञे, असांखे हक़ु पंहिंजो छो नथो ॾिनो वञे। ऐं असां छा माज़ूरी कोटा में कागज़ बि ॾिना आहिनि, रिटन टेस्ट में पास थी आहियूं, वाइवाद में पास थी विया आहियूं। असांखे केर बि नौकरी ॾियण लाइ तयारु न आहे। मूंखे 2 साल थी विया आहिनि, मां पीपल्स पार्टी जे पोयां लॻी मूंखे बर्बादु करे छॾियो अथनि, मूंखे रुलाए छॾियो अथनि। ॾाढा आसरा ॾियनि था, हा बाबा अॼु सुभाणे ॿिए ॼाड़े भला डिसेबल कोटा त परे जी ॻाल्हि थी वई, पर हिकिड़ी माज़ूर खे व्हीलचेयर साइकिल बि नथा ॾेई सघनि। एॾो हिननि ज़ुल्म कयो आहे, असां सां माज़ूरनि सां जुठ कई अथनि। चीफ सेक्रेटरी ममता शाह साहब मिलियो आहियां, फुट जो सेक्रेटरी आहे अलीम शेख, उन सां बि मिलियो आहियां। अता सुमरो जेको एडुकेशन वर्क्स जो जेको सेक्रेटरी आहे उन सां मिलियो आहियां, पर को बि सेक्रेटरी ॿुधण लाइ तयारु न आहे। हुन चयो त चीफ सेक्रेटरी सिंध सां बि केतिरा भेरा मुलाक़ात कई आहे, पर आसरा ऐं दिलासा ॾिना पिया वञनि। हुन सिंध हुकूमत खां मुतालबो कयो त माज़ूर कोटा ते नौकरी ॾेई संदसि बेचैनी ख़तमु कई वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk